जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्यलम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकान्तमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव जटाकटाह सम्भ्रम भ्रम निलिम्ब निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं मम धराधरेन्द्र नन्दिनी विलास बन्धु बन्धुरस्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि जटाभुजंग पिंगल स्फुरत् प्रणामणि प्रभा कदम्ब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्त सिन्धुर स्फुरत्वगुत्तरीय मेधुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु भूत भर्तरि ॐ नमः शिवाय। বসিয়ে দাও, ওখানে নিয়ে বসিয়ে দাও, আবার এদিক দিয়ে নাম ওইখানে জল ঢেলেছে স্লিপ। না না দিলে লাগবে না, হয়ে যাবে, ওইটা দিয়ে হয়ে যাবে। তোমাকে সব এগিয়ে দিতে হবে, তুমি কিছুই করতে পারো না। বলো না ওখানে ধরো, ওটাতে ধরো। মোমবাতিটা তো এখান দিয়ে আরতি করে দাও, দাঁড়িয়ে মোমবাতি ধরো, দুটো একসাথে ধরে আরতি করো ডান হাত দিয়ে। পেছনে কি করবে? আমি পায়ে ব্যথা তো, তো যদি তো ঘাড়ে পড়ছি ঠিক আছে সরে